आज मैं हर आप मन बर लेके आए हौं जन्माष्टमी स्पेशल शाही हलवा के रेसिपी, जेला आप मन पहले शायद ही बनाए अउ खाए होहू संगवारी हो, काबर कि आज के हलवा में आप मन ला एकदम शाही वाला स्वाद मिलही। अउ आप मन ये हलवा ला पहुना मन ला खवा देहू ना, तो ओमन आपके तारीफ करत तो रुक ही नहीं पाही। त कुछ ही दिन में जन्माष्टमी आने वाला ही संगवारी हो, त आप मन ये शाही हलवा ला जरूर बना के कृष्ण जी ला भोग लगाहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त शाही हलवा बनाए बर सबले पहली हमन सूजी ला भूंजबो। त इहाँ मैं हर ये एक कटोरी बारीक वाला सूजी ले हव। आप मन एमा बारीक मोटा दूनों सूजी के इस्तेमाल कर सकत हव। त एला हमन मीडियम आंच म बिना घी डाले भूंजबो संगवारी हो। त शाही हलवा के जो बनाए के तरीका हे, वो नॉर्मल हलवा ले एकदम अलग हे, अउ एकरे वजह से ही एला शाही हलवा बोले जाथे। त जब तक सूजी हर भुंजात हे, हमन ड्राई फ्रूट्स मन ला हल्का भूंज लेबो। त पैन म डाल देबो एक चम्मच घी, अउ अब एमा काजू बादाम मन ला डाल के हल्का से भूंज लेबो। त मैं हर एमा ले हव काजू, बादाम, किशमिश, खरबूजा के बीज अउ पिस्ता। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी ड्राई फ्रूट्स ले सकत हव। एला जब आप मन हल्का से भूंज के सूजी म डालहू ना संगवारी हो, त एहर हलवा के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त जब ड्राई फ्रूट्स ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एला उतार लेबो। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, सूजी हर भी भुंजा के बढ़िया से लाल हो चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूंजना हे। त अब हमन एला भी निकाल लेबो। अउ जब सूजी ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा एक कटोरी नॉर्मल रूम टेम्परेचर वाला दूध डाल के मिला लेबो। त मैं हर इहाँ एक कटोरी सूजी में ये एक कटोरी दूध के इस्तेमाल करे हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला 10 मिनट ढक के रख देबो। तब तक हमन आगे के तैयारी कर लेथन। त सबले पहले कढ़ाई में डालबो ये आधा कप घी, अउ एकरे साथ ये आधा कटोरी शक्कर, अउ एला बढ़िया से मिक्स करे के बाद एला मीडियम आंच म घुले देबो। त आप मन देख सकत हव, शक्कर ह घुलना शुरू हो चुके हे। त जब शक्कर ह बढ़िया से पिघल लिही, ओकर बाद हमन एमा थोड़-थोड़ करके पानी डालबो। पानी डालत समय हमन ला एमा बहुत ही सावधानी से डालना हे संगवारी हो, काबर कि घोल हर बहुत ज्यादा गरम रहिथे, त कई बार कढ़ाई से बाहर भी छिटक जाथे। त मैं हर एमा दू कटोरी पानी के इस्तेमाल करे हव संगवारी हो। त पानी डाले के बाद एला बढ़िया से मिक्स कर लेबो। अउ अब एमा दूध वाला सूजी ला डाल के मिला लेबो। अगर सूजी में पानी या शक्कर ह कम लगही, त आप मन ये समय शक्कर अउ पानी डाल सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त जब हलवा हल्का से सुखा लिही, ओकर बाद हमन एमा जो ड्राई फ्रूट्स ला भूंज के रखे रहेन, ओला डाल के मिला लेबो, अउ एला आधा एक मिनट बर अउ पके देबो। त ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम शाही हलवा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो, हमर हलवा ह कत्ता दानेदार बन के तैयार हो हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। एकर जो स्वाद हे ना संगवारी हो, ओला आप मन पहले शायद ही बनाए अउ खाए होहू। त आप मन एला एक बार जरूर बना के देखो, एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहो। अउ अगर पहुना मन ला ये तरीका ले सूजी के हलवा ला खवा देहू ना, त ओमन तो यकीन ही नहीं करही कि एहर सूजी से बने हे। त कुछ ही दिन म कृष्ण जन्माष्टमी आने वाला ही संगवारी हो, त कृष्ण जी ला एकर भोग जरूर लगाहू। त ये लो, हमर गरमा गरम शाही हलवा बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर सूजी के हलवा कत्ता दानेदार अउ रसीला बन के तैयार हो हे। त अगर आप मन ला अउ भी अइसने रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा स्वीट रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। आशा करथव आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।